पुष्पा, मैं तो तन्नै देखूं उस टाइम तो काम कै लागी रहै, कुछ आराम भी कर दिया कर। आए माँ, काम करे तै के किमे घट जाएगा? अर देखे, काम तो करम होवै है। बात तो ठीक है, काम करम हो है। वा के करै है वा खुशी, हैं? उसका आदमी अच्छा नौकरी पर लग गया, उसनै माड़ी थोड़ी भी शर्म ना आंती के ले थोड़ा बहुत तेरी गैल काम बंटवा लेवै। हे माँ, वा बाळक सै, तन्नै बेरा तो सै। अर वाई बात सै, दो हाडियां की सै, कर लेगी सहज सहज। किमे बाळक कोनी, मुँह सुई सा, पेट कोई सा, खाण में तो वा चंगी अर काम करण में। ए माँ, कोई बात ना, के बात होगी, फेर कर लेगी। अर ऊँ भी भतेरा ही करै सै, जिसी नई नई आई सै। बेटी, इतनी भोली भी ना बण तू, ठीक सै ना? कोई बात कोनी, आराम करणा जरूरी हो सै। वो भी तो दवाइयां का सहारा चाल रही। माँ, के बात होगी, दवाई खाऊं सूं, अर जिसा मेरे पै बणै उसा करण लाग रही सूं। इसमें इतनी छोह में आण की तो कोई बात कोनी माँ। छोह में ना आंती बेटी, मैं समझाऊं सूं, उसकी नीत हराम में होती जावै है। ज्यूं ज्यूं काम करेगी ना, उतनी ए नीत हराम में हो रही है खुशी की। ए माँ, इतनी टेंशन मतना लेवै। न्यू बता, आप करण के आए थे रसोई में? मैं तन्नै देखण आई थी। माँ, बस थोड़ा सा काम रह रहा है। देख, उसनै साफ तो करी थी गैस, पर सही तै ना होई। इब करके, अर या आई, मन्नै बेरा सै, चा पीण नै जी कर रहा है आपका, मैं लेके आऊँ हूँ, चलो आप। चा तो बणा लिए, अर जो मन्नै कही है ना, वा भी समझ जाइए। वा घणी चालू सै, चा पी के ना गिलास नै भी खिंडा देवेगी, संभलती रहिए फेर तू। कोई बात ना माँ। भोली बेटी सै मेरी या। मैडम, ये फोन कने पीछा छोड़ दिया करे। हाँ माँ, बोलो। 24 घंटे इसनै कान कै लगाई राखै है, बहरी हो जावेगी। किमे तो तेरा खाया पिया ना लागता। माँ, साड़ी देखूं थी मैं तो ऑर्डर करण खातर। बैठ जाओ। देखे थी। के बैठ जाऊं? तन्नै तो दिखै कोनी, काम करवा ल्यूं, हैं? मैं लाग जाऊं उसकी गैल काम करणे? माँ, जीजी लाग तो रही थी, कर लेगी आपे। बेटी, तू भी शर्मा, बड्डी सै तेरे तै, वा काम कै लाग रही, तन्नै शर्म कोनी आंती? ए, गैल लाग के करवा ल्यूं मैं। तो माँ, बेबे जितने बताओ उतने काम मैं कर ल्यूं हूँ। अर फेर नू तो आधा काम करूँ घर का, इब आधा तो वे करेंगे, अक सारा मैं ही लागी रहूँ। देखे, एक तो बावड़ के जवाब ना दिया करे, छोटी सै, तन्नै तो वा बाळक बरोबर समझै सै, अर तू तो उसनै बूझ के ना करे। हाँ बेबे, बता मैं के काम करूँ? माँ, जितना मेरा बस का है ना, उतना कर ल्यूँ हूँ। अर ऊँ भी मेरा आदमी कमावै है, मन्नै काम करण की के जरूरत है? तेरा आदमी तो 1.5 साल तै होया सै, बेटा तो मेरा सै। ले मैं भी एसी आले कमरे में ओढ़ के चादर सो जाऊं। क्यों माँ, उननै क्यों कहोगे आप? बड़ला बेटा नै कहो नै, मेरे तो आप 24 घंटे उसकी ले राखो हो। बड़ला बेटा नै? बड़ला बेटा की किस्मत में नौकरी ना थी अर पढ़ाया भतेरा मन्नै, अर यो छोटला लाग गया, इसमें के बात होगी? तेरा घमंड आ गया इस चीज का? माँ, घमंड कोनी, बात की बात होया करै, वे ही तो कहण लाग रही हूँ। आपनै अगर ये भी बुरी लागै है तो मैं आगे तै कहण की टाल कर दूंगी। अर रही काम की बात, तो मेरा आदमी इतने तो कमावै है, कोई काम आली लगा ल्यो। अच्छा, आ लेण दे छोरा नै, या ए बात बूझूंगी। हाँ बेटा, दो चार नौकर लगवा दे, वा भी बाळक सै। क्यां तै माँ, नौकर लगवाओ तो मेरे खातर लगवाइए, मेरा आदमी देवैगा रपिये, उसके कोनी देवै। कोनी पार पड़ै कोनी। तू तो बेटी छोटी छोटी बातां नै अर बहुत बड़ी बड़ी खैंचगी। आई मन्नै तो तेरे तै काम की कही थी, मेरा आदमी कमावै सै, नौकर लगवा ले, फलाणा धकड़ा। ए तम दो जणी सो, मिलके काम ना कर सकती? मैं एकली थी, दो दो बाळकां नै संभाल्या करती, अर खेत का भी करया करती, अर घर का भी करया करती। तो माँ इब भी करवा लिया कर, इब कौन से तेरे हाथ पां टूट रहे हैं? शाबाश बेटी, ये बात बोलिए। मेरा छोरा धोरै आज जा टेलीग्राम नहीं करवाया ना, मेरा भी नाम बदल दिए तू। इब करवाया जाके ना, बड़ला छोरा नै कहूँ जाके ना तू बावली। ठीक सै माँ, जो जी में आवै वो कर लिए। थोड़ी सी ना चटनी बना लूँ, साग तो बना दिया। स्याणी, के करण लाग रही सै? चटनी खातर पुदीना तोड़ूं थी। अच्छा, आज चटनी बनावेगी? ना, बना तो साग भी राख्या सै। साग के बनाया आज? घिया बनाई थी, फिर मैं कहा थोड़ी सी चटनी और बना दूँ गेल्यां। अच्छा, कित जा रहे थे? किते ना, बाहर थोड़ा बैठक में बैठ के आया था। अरे, मैं फार्म लिकड़ रहे थे, मैं भर दिए के आपने? फार्म तो स्याणी कितने साल हो गए भरण लाग रहा सूं, क्या में बातें ना बनती। तो के बात होगी, किस्मत में होगी तो मिल जाएगी। न्यू कहा करें, हाथ पां हिलाते रहना चाहिए। चलो कोई नहीं, पता डेट उनकी, भर दूंगा उनने। और के, अर के बात होगी, ये के हम भूखे मर रहे सां जो इसी बात कहन लाग रहे हो? तू घणे टेंशन मत मान्या कर, न्यूए गुजारा कर लेंगे। ना स्याणा, टेंशन ना करती, पर न्यू सै, देखे आपका छोटा भाई है, सारा घर का खर्च ओ चलावे सै। कोई बात ना, तू इतनी टेंशन क्यों ले रही सै? भाई तो मेरा ही सै, घर का खर्चा वो चला लेगा, बाहर के खर्चे मैं चलाण लाग रहा। वो तो बात ठीक सै, बंधी बुहारी सही वो तो, पर न्यू सै, मैं आपने यही बात समझाऊँ हूँ, जल्दी हाथ पां मारते रहोगे, सरकारी नौकरी मिल गई तो वाही बात सै, थोड़ा सा और सुथरे दिन आ जाएंगे घर के, सुथरे तो ले भी सै। तू घणी टेंशन मत मानै, के बेरा राम कद सुन ले। अर रही बात फार्मां की, तो इब जल्दी भर के आऊँ सूं। अर तू दुख मत मानै, भाई मेरी सारी बात मानै, हम अपने आप कर लेंगे। अच्छा जी, ना मानदी दुख। चलो बैठ जाओ पंखा चला के ना, पसीना पसीना हो रहे हो, थोड़ा सा पुदीना और तोड़ लाऊं, चटनी बना दूंगी। आजा जल्दी तू भी, मैं भी चालूं, बैठूं इतना। चलो आप। हाँ बेटा, तेरे चाचा अर कान्या जाके आया था तू? हाँ माँ, बैठ के आया था थोड़ी देर। चलो बढ़िया हो, तेरी चाची बीमार हो रही सै, अर तो स्यात घड़ी मैं भी बैठ आई थी। हाँ, बतावै था मेरा चाचा कि भाई तेरी चाची बीमार हो रही है, एडमिट बतावै इब तै। न्यू कहूँ थी बेटा, एक 10 एक हजार रुपये दे दे मन्नै। ए माँ, इब तो मेरी तनख्वाह भी ना आई है, अर खर्चे तन्नै बेरा सै क्यूकर होवैं हैं, इब तो खर्चे चाल ले रहे हैं। खर्चा बेटा मन्नै बेरा है घर का, इब मैं परचून की के मैं तो उधार दे आमती, के मैं तो नगद ले आमती, अर 10,000 रुपये तो बेटा लाग ए जावेंगे। ए माँ, प्राइवेट नौकरी आले एक तो टाइम पर तनख्वाह नहीं देते और ऊपर तै रगड़ कर राखैं सैं। इब न्यू कही थी 10 तारीख नै तनख्वाह देंगे, आज 15 हो ली। ठीक सै, मैं जाणू सूं, तेरे धोरै बहानेबाजी घणी सै, हैं? मेरे ख्याल में है ना, वा बहू तो चल तन्नै शरीफ मिलगी, जै तन्नै खुशी बरगी मिल जाती ना, तेरे कानां नै खैंच के राखै, वा सै चिमटी ही तेज, अर या बहू आगी भोली मेरी। ए माँ, कुछ कर्म कर राखे होंगे जब तै भोली बहू आगी। अर बेरा है मन्नै तेरी हालत का, मन्नै तो उस्से तै कहणी पड़ेंगी, अक भाई 10-15 हजार रुपये भेज। माँ, इब तो 10,000 रुपये मन्नै मंगवाए थे, 2 दिन की बात है माँ, मर पै तै कही नहीं जा उसतै इब रुपया की। देख बेटा, ये थोड़े थोड़े में गुजारा कोनी होवै। महीना में घणा नहीं तो माड़ा तै माड़ा 20-25 हजार का खर्चा सै। 80 रुपये किलो दूध हो रहा है, अरे 4 किलो दूध आवै है, दूध के लगा ले कितने हो गए? अर फेर इन बटेऊणियां के क्रीम पाउडर, किते पार्लर में जाणा, किते फेर ये चप्पल टूट गई, उसनै ठा के फेंक देंगे, न्यू नहीं गठुआ ल्यां। अरे अपणा घर का भी थोड़ा ब्योंत देख के चालै है। तेरा तो खर्चा यो ही लिकड़ैगा, तेरी बाइक में पंचर हो गया अर उसनै हम टोकी जावां बार बार, दे दे रै पैसे दे दे, छोह में भी आवैगा वो। ए माँ, 15-16 हजार रुपये तो सारी तनख्वाह सै, सारे न्यूए घर में लाग जा सै, कदे साग सब्जियां में, कदे क्याहें में, और के खर्चे करूँ मैं, न्यू बता। ठीक सै भाई, तेरी मर्जी है, इब न्यू बता कद देवेगा मन्नै? तेरी तनख्वाह का मन्नै हिसाब दे दे। ए माँ, हिसाब की बात है ना, अर तै इब 2 दिन में और तनख्वाह मिल जाएगी, अर सारी तनख्वाह तेरे हाथ में थमा लूंगा। हाँ। जो तन्नै खर्चा करना है, जो बाहर भीतर का ले आणा ले जाणा है, तू कर लिए। हाँ, वो मन्नै करणा है बेटा, न्यू तेरा भेद नहीं मिलेगा, ठीक सै ना? अर फौजी आवेगा, उसनै भी बैठ के ना बूझ ल्यूंगी भाई, तेरी तनख्वाह है 25,000 दिया कर, लाख रुपया अपणा बचा के राख। ए माँ, भेद देण नै मैं कित के लेके जाऊं सूं, न्यू बता, मन्नै कित के लेके जाणा सै? सादी भोली बहू आगी अर तेरे जिसी प्यारी माँ रही, और मन्नै के चाहिए माँ? मन्नै नहीं किसे चीज का लोभ। स्याणी तो मैं बणाऊंगी उसनै, इतना भोळा का जमाना ना सै। ए माँ, न्यूए गुजारा हो जाएगा, घणी टेंशन ना लिया करते। ना, मेरा टेंशन मेरा जाणै जूत, मैं क्यों टेंशन ल्यूंगी? रोटी राटी खा ली तन्नै? अरे रोटी तो खा ली मन्नै, न्यू कर थोड़ा गर्म पाणी धरवाइए, मैं मेरा पैर नै सेकूंगी। चल मैं धरवाऊँ उसतै कह के। हाँ। ठीक है, बैठी रह तू, आड़े बैठी रह, आड़े लेके आऊँ मैं। ले जा। शुरू दिन तै ठगोरा सै यो, अर मीठी मीठी बातां नै कानां पीछे कै तारता जावै सै। सारी चुंदड़ी पाट गई। अर एक दिन जाके बाजार में तै ल्याऊंगी चार पांच। चूंदड़ी। माँ। हाँ बेटी। माँ, कपड़े मैं ही ना धो देती। आए, चूंदड़ी धो के न सुखाई सै, चूंदड़ी और पाट गई। माँ, मैं न्यू कहूँ थी कि मैं बाजार जाऊँ हूँ। बाजार जाओ सै? और कौन जा सै तेरी गैल? गैल कौन जाओगा? वे उरा थोड़ी ना जो मन्ने लेके जाओगे, अकेली ही जाऊंगी माँ। तो तेरी जिठानी ने ले जा बेटी। माँ, घर के काम कुम कौन करेगा? और ऊँ भी मैं एकली जाऊंगी, मेरे एकले जाण में के दिक्कत है? ओ डोढ बालका का बाजारा में के काम? और के सामान बता दे, मैं न ले आऊंगी, के सामान ले आवना सै। माँ, मैं आप चली जाऊंगी, सारा ज्ञान है मन्ने हांडण फिरण का अर किम चीज खरीदण का। चीज खरीदण का? न्यू करिए, बड्डी ने गैल ले जा और उसने भी दिवा के ल्या। एक हांडी में दो पेट ना करूं मैं। माँ, मैं ना लेके जा। न्यू बताओ, जावेगी तो गैल खर्चा भी लागेगा। के खर्चा लगाओगी वा? है भी उसके पास? मेरा तो ले आदमी रुपये भेज दे है, मैं तो खर्च कर आऊं, वा कितना कर देगी? तेरी बुद्धि तो ठीक नहीं सै, पागल होगी के? हैं? इस कट्ठी सो साझे में है, न्यारी न्यारी कोनी। बेशक हो माँ, चाहे साझा में हो चाहे न्यारी हो, मेरा आदमी वो घर चलाण लाग रहा, वा कम है के? आप उसके पर्सनल खर्चे भी वो उठाओगा। बहू, कान खोल के सुन ले, मन्ने दोनों बराबर राखणी सो, या बता दी मन्ने। तो माँ, बराबर राखणी है ना, तो जेठ जी ने कहा करो, कमावे, ठीक है? बेटी, के समझाऊं तन्ने? तेरी तो बुद्धि बेरा कोनी कित जा रही सै। जा, दो चार चुंदड़ी मेरी ले आइए और उसका भी के मैं सामान ले आइए मेकअप का। हाँ, घर ने ला दूंगी। हाँ बेटा। खुशी की छो सी में हो रही थी। अरे बेरा ना, मैं तो पोछा मारण लाग रही थी, तेज तेज आवाज आवती, के बात होगी? बेटी, वा बालक सै और उसका बोलना ही इसा सै, और तू बेटा फिर भी समझदार सै। ना माँ, कुछ बात हो तो बता। बात होगी तो बेटा तू के सुलटावेगी? के तो मेरे बेटे सुलटावे, के मैं सुलटाऊं उस बात ने? वा तो बात माँ आपकी सही सै, आप बड़े हो घर के। फिर मखा ले कदे कुछ काम कुम की कहते हो तो मैं कर दूंगी काम तो, कुछ हो तो। काम तो होता रहेगा, वा के मैं सामान लेण गई सै, अर बेटा मैं तो न्यू कह रही थी दोनों भाण कट्ठी चली जाओ, वा बोली मन्ने और भी के मैं काम सै, और के मैं काम सै ना, तो तू न्यू करिए छोरा और थम दोनों जने चले जाइयो और अपना ले आइयो मन पसंद का। ए माँ, न्यू कहा करें, जिस चीज की जरूरत हो ना, वा ल्याणी चाहिए। और जरूरत की चीज आप भी ल्या के दे दे सो और आपका बेटा ल्या के दे दे सै। और देख, वा चली गई, अरे बाप का ध्यान रखने तो चाहिए कोई ना कोई घरां। और दो चार काम पड़े हैं माँ, वे सुलटा लूंगी। सही कहे, मेरे मन की बात सारी छीन लेवे है। जब सारी ये बहू इसी हो, तो बुढ़िया का गुजारा ना हो जावे। आजा माँ, गुजारा तो हर किसी का हुआ है। जब आपने बेटी मानी हो, तो मैं क्यों ना माँ मानूंगी? देख बेटी, मन्ने तो दिखा है, मेरी पार तेरे धोरे पड़ेगी, फिर उस चिमटी धोरे नहीं पड़ेगी। इसी बात ना कहा करें, न्यू कहा करें, चाहे तो बैल पड़ जा और चाहे बैल घेर ले, ये आपां सारा कुणबा घेर कर, और उसने बैल नहीं घेर लेंगे। या बात सही कही, के तो सासू की बन जा और के सासू ने अपनी बना ले। या बात तन्ने सही कही बेटा, 16 आन्या की। हाँ, तो माँ, आपां सारे एक पासे अर वा एकली एक पासे जावेगी की? बालक सै, समझा लूंगी। हाँ। उसने चढ़ा चढ़ा के ना काम लूंगी मैं। आ जा माँ, अर घाम में मत खड़ी होया कर, चक्कर आ जाएंगे। कोई बात कोनी बेटा, ये बचालना सै मेरे। संदीप। हाँ माँ। कित जा है? किते ना माँ, एक बार थोड़ा हांडा था, मेरे चाचा के भी चला जाता। चाचा का शाम ने जा आइए, और दोफारा हो जाएगा। न्यू कर, बहू ने ले जा और के सामान दिवा लेगी उसने। ए माँ, इबे तन्ने बेरा तनखा भी ना ली, शॉपिंग शॉपिंग उसकी बाद में करवा लूंगा आए पाछे। तेरी तनख्वाह आवेगी किरा कह दी, और उस बालक ने मैं क्यूकर तरसा दूंगी? पैसा मैं दूंगी और ले जा। और जो चीज मांगे ना, वो दिवा दिए। और न्यू करिए, उसने आज के मैं थोड़ा हाथ चटपटा हाथ खुआ भी जाइए। ए माँ, तू भी कती इसी इसी बात करे जाए। जब तू इसी बात करे रुपया की, अरे तो मैं ले जाऊंगा, करवा लेऊंगा आज उसकी शॉपिंग। हाँ, ले जा। तू भी उन मेरे चाचा के ना हांडिए, और मेरी चाची आ ली घरां। आ ली? हाँ। थम आ लोगे ना, फिर जाऊंगी मैं। नून छोड़ते चले जाएंगे तन्ने, चाल पड़िए। घर ना छोड़ू एकला। चल। दुनिया हांडे सै चोर, और बेरा कुण लिकड़ के बड़ जाओगा अपना घर में के। सही कहा माँ, आजकल किसे का भरोसा कोना। कौन घर में बड़ के लूट के चला जा। हाँ बेटा, बड्डा स्याणा घर में रुखाळी हो सै। अर देख, घणा हांड्या तै बेरा लेऊंगी, जाऊंगी उनके घर नै। वा ठीक कहे है, डॉक्टर नै छुट्टी दे दी तो शाम नै जा आऊंगी मैं। ठीक है तो माँ, मैं ले जाऊँ उसने अर करवा लूँ उसकी शॉपिंग। देख, टाइम तो लागेगा उड़ै। लाग जावेगा, घंटा लाग जाएगा, आधा घंटा लाग जावेगा। हाँ, इतना ही टाइम लागेगा माँ। हाँ, अरे इतनी वा ना सै कि मैं सामान खरीद देगी, छोटा मोटा लेवेगी, वा फेर आ जावेगी। वा पैसा की एक कट्टर सै, पैसा ना बरत के राजी वा। सामान के मामले में तो बेरा तन्नै, कुछ लेकर राजी नहीं है। कित्ते ले जाण की कह लूँ, बोला ना, घर ए ठीक सूं, घर के कामां में मंडी रह सकती। बेटा, पीछे तै संस्कार बढ़िया लेके आ रही सै वा, वा ठीक सै। चलो माँ, जिसा मैं सादा भोळा नौकरी लाग रहा हूँ, उसी वा मिल गई मन्नै तो, ठीक होगा। ठीक सै, मैं बैठी सूं थारी गुजारा लायक, ठीक सै ना? ठीक है माँ। जाओ तगाजे तै। करवा लूँ मैं उसकी। हाँ, छोरा स्याणा सै मेरा, अर बहू भी ठीक सै। या देखो क्यूकर के चलावेगी घर नै। माँ। आ गई? हाँ, आ गई। बैठ जा। चाय पीण लाग रहे हो? इतनी चाय मत पिया करो। ए बेटी, तीन बारी पिया करूँ, सवेरे, दोफारी, शाम नै। आपकी खातर मैं ग्रीन टी ले आई, वा पिया करो। ग्रीन टी में ये क्यों मन्नै हिलावै सै? मेरी तो या चाय काबिल सै। माँ, देखो, और छोड़ो। या वाली साड़ी देखो, किसी लागी? हाय, या तेरी ल्याई सै अक मेरी? माँ, मेरी खातर क्यों ल्याऊंगी इसी? आपकी खातर लेके आई हूँ। हे बेटी। और देखो, एक, दो, तीन, ये तीन साड़ी है ना, ये तीन की तीन आपकी खातर लेके आई हूँ। मन्नै तो कदे सुपने में भी ना सोची अक मेरी खातर भी ले आवेगी। अर मैं तो तन्नै साची बूझे ना, अपणे कति तन मन धन की बात बताऊंगी। मैं तन्नै ऊत समझ्या करूं, तू तो स्याणी ए बहुत सै। माँ, तो गई थी, आपकी खातर ना लेके आऊं, मेरी खातर क्यूकर करके आती शॉपिंग? हे बेटी, तू साड़ी ल्याई, दो चार चुंदड़ी भी ल्याई मेरी? सारी चीज लेके आ रही हूँ माँ, और जो आपने ना चीज बताई थी ना, वे भी लेके आ रही हूँ। ये सारा बैग आपकी खातर है। तन्नै तो मैं खुश कर दी। अरे माँ, या बात कोनी, कल है ना मेरी गैल बाजार चाल पड़ियो, एक बार फेर जाणा पड़ेगा। सही कहा है, ईब तेरी गैल जरूर जाएंगे। छोटा सरप्राइज है आपकी खातर, पूछो। की है, बता दे मन्नै। मैं ना आपकी खातर, वो सुनार ना है के? हाँ। उड़ै तै आपके कंगन के वे देके आ रही हूँ ऑर्डर। सच्ची है? सच्ची में। और आपकी पाजेब, उस दिन आप कहो थे ना कि आपकी, हाँ, वे खराब होगी थी। फेंक दी काढ के मन्नै तो वो तो। बस तो ये वो आपकी नए ले आवांगे बिल्कुल। और एक दो आपकी अंगूठी है और कड़े हैं। हाँ, तू मेरे लिए इतनी सोच रही है। माँ, इब आप मेरी माँ लागो, आपका ना करूंगी तो और किसका करूंगी? मेरी बेटी, बस मेरी सोच है ना, तन्नै एक मिनट में बदल दी। अर मन्नै नहीं बेरा थी, तू मेरे तै भी इतनी प्यार करे है। माँ, वो तो देखण का नजरिया हो जा है। ये बेबे तो काम लाग का आपने नू दिखाई दे है, काम करी जाऊं काम। हाँ बेटा, आए बैठे। हाँ, चा पीण लाग रही हूँ, मन्नै तो बणा के नै पी ली। बैठ जाओ बेबे। माँ, क्यों कर बैठे हो? तुम जा आए बाजार? माँ, गई थी बाजार। फिर? मेरा तो एक ही सूट पसंद आया, वो ये बोला कि कित करा से मेरे काम लाग गया, टेलर के दिया। एक, अर दूसरा, मैं के घर में ना रहती, मेरा कोनी ल्याई? मैंने सोची, मेरा खर्चा ना होगा, इसी तरह काम आ जाएंगे, बचा लेंगे। हाँ बेटी, घणे खर्चे हो रहे हैं। वाए तो बात माँ, फिर सोची क्यों फालतू चीज ल्याई, पड़ी पड़ी हांडेंगी, और तो थी ये, इस मारे एक के सूट लेके आई। अरे माँ, जोन से रुपये बचे थे, वे आती हाण राशन आले के दे आए, या नु बोली अक राशन आले के घणे रुपये हो रहे सै। ठीक सै बेटा, अपणा बाजार घूम आए, राशन के भी दे आए, अर जो कुछ ल्यावणा था वो भी थम ले आए। हाँ। इब न्यू करो, अपणा काम कर ल्यो के बेटा। ठीक है माँ, देख लेंगे थारा काम। माँ, चाय पीण लाग रहे थे? बणा ली थी बेटा मन्नै। चलो फिर आप ही बना दो चाय। देख ले माँ, मैं तो तन्नै शुरू वाला दिन तै कह्या करती, पर तन्नै मेरी बात मानी कोनी नै। देख ले, अपणा अपणा सूट लेके दे आई, अर के बेरा एकलाई है, कितने लेके आई है। असली घुन्नी लिकड़ी या, मैं तो इसके ऊपर मुंह धो री थी, मन्नै के बेरा अक इसके भीतर में के चाल रह्या सै। तो माँ, इब तो बेरा पाट गी ना कौन किसा है। पाट गी, अर तू चोखी लिकड़ आई, अक जो तन्नै मैं स्याणी कर दी। ये तो मैं का लिकड़न लाग रहे सैं, आज न्यू कर ल्यां, आज न्यू कर ल्यां, मन्नै के जाणै ये भीतर के काले भी सैं। माँ, मीठे बोल बोल के ना लूटण लाग रहे हैं बस आपनै, अर के फेर मेरा आदमी धोरै फोन कर दे हैं। कोई बात कोनी, मैं समझेगी भी। हाँ, कोई ना माँ, काल है ना बाजार चालियो, अर मैं आपकी खातर रोटी बना दूँ गरम गरम। बना दे बेटा। स्याणी सै मेरी बेटी, जिसी बावली दिखै थी ना, या तो दो चंदा स्याणी लिकड़ी। हाँ, है ना, घर नै पहुँचण वाली हूँ। खुशी, जमा ए शर्म लिहाज त्याग दिखे तन्नै, हैं? नू ना देखती हो, गाम का माहौल सै, सिर पर लत्ता ना, ओल्हा ना है, अर फोन कान कै लगा री सै। तन्नै किमे दिक्कत है के इस चीज तै? ए, दिक्कत की बात कोनी, इतनी तो समझ तेरे भीतर होणी चाहिए। मैं तो न्यू सोचूं सूं बाळक सै, बाळक सै, धर ले ना सिर पे, पाटता कोनी यो। तू टेक रही है ना, वो भतेरा कोनी अक मन्नै बोलण लागी तू। खुशी, इसमें बोलण की बात कोनी, जायज बात कहूँ हूँ। मेरे तै मत कह्या कर, ठीक? जे थम दोनों मियाँ बीबी नै शुरू में आते कढ़वा दूँ नै, तो इतनी ना बोलो अर थम आज। कढ़वा दो? क्यों जीजी, मैं के इस घर की बहू कोनी, अक ओ इस घर का बेटा कोनी? न्यू क्यूकर कढ़वा देगी तू घर तै? मेरी गैल ना माथा मत मारया कर, अर गाल में तो खास कर, कोई के देखेगा? रहण दे, देखण नै तो इतनी जै तन्नै सोच हो ना, तो सर पर पल्ला धर के चालै। इतने तो संस्कार दिए होंगे माँ बाप नै, अर के सारी वार पैसे की माँ बाप तक मत जा, माँ बाप तक मत जा, लिमिट में रह ले, ठीक है? इतनी सुणन लाग रही, वहाँ भतेरी है। या अंग्रेजी मेरे पै ना झाड़ै, समझ गई? इतनी स्कूल कै पाछै कै मैं भी ना जा रही, अर जो ये तेरी लिमिट अर पिमिट मेरे समझ में ना आवै। मैं ही पागल हूँ, तेरा माथा लागण लाग रही हूँ। हाय, क्या हो रहा सै? हाँ जय माँ। खुशी, के बात सै बेटा? माँ, देखे नै, इब आई थी अर गाल में इब घर के पास आके पल्ला तारया था। लेक्चर देण लाग रही उरै, सिर पे चढ़न लाग रही बिना बात नै। आए, भीतर नै बिठा के ना समझा देती। आड़ै गली में तू यो के प्रधानमंत्री बन रही सै तू? माँ, प्रधानमंत्री बनण की बात कोनी, खुले मुंह अर फोन पे बात करती आवै थी अर सिर पर तै लत्ता तार रही। बता, के लत्ता पाटै सै सिर पर धर ले तो? आप अपनी सोच हो सै, या पढ़ी लिखी ज्यादा सै, तू थोड़ी कम पढ़ रही सै, के बात होगी? तू ढकी रह मुंह। हाय माँ, न्यू क्यूकर बोलो हो? आप तो इन बातां नै बहुत मान्या करदे, आज इसी के बात होगी? मन्नै तेरे तै न्यू कह दी थी बेटा, या बाळक सै, या ना मानै, या धीरे धीरे अपणा आप समझ जावेगी। तो माँ, बात या भी हुई थी अक इसनै अपणे रंग में रंग ल्यांगे, ना कि हम इसके रंग में रंग जावांगे। तो मन्नै मेरे रंग में रंगण की कौन कह रहा है? तू पल्लू राखै राख ले, मेरे तै क्यों कहण लाग रही है? माँ, ये मेरे तै बोलै क्यूकर सै? ए, थम आड़ै गली में मत ना जुलूस काढ़ो मेरा। मेरी भी देख ले, तेरा सुसरा की भी शर्म कर लो कुछ। वो भी एक पंचायती आदमी था। ठीक सै। उतार के बगा दी थमनै मेरी। माँ, समझा ली यार इसनै, न्यू कह दे मेरा मुंह लागण की जरूरत ना है। अर हाँ, आगे तै ना न्यारे हो जाइयो, लोग लुगाई अपणा खर्चा खुद ठाइयो, मेरा आदमी कोनी भेजै रपिये। सुन ली, और सुणेगी दो चार, कस रह रही हो तो। ना माँ, मैं ना सुनती, मैं तो मेरी ताई नै बुलाई थी, एक बार उड़ै जाऊँ थी। ताई का गोबर खाण गई थी, हैं? तेरे भी पैर लिकड़ गए, शर्म तो ना रही। ना, मैं जाऊँ सूं, घर नै जाऊँ सूं। आज तो तेरी डंडा का रामायण काचूंगी मैं, कसूती ढाल है। माँ। आजा, आ गया। तेरी बाट देखूं थी मैं, लुगाई का गुलाम है। इसी के बात होगी माँ? बात तो तन्नै बेरा है सारी बातां की, फिर घणी बातां की है ना, मेरे आगे चुस्की लेण की जरूरत नहीं सै। माँ, बात तो बता दे, कुछ बात भी हुई होगी। आते तो इसी हो रही है खाऊ पाड़ू सी। अरे तेरी लुगाई के इसे पां लिकड़ गए, अक मेरे जाणे के बाद में गैलम गैल पड़ोसियां कै लिकड़ बड़ेगी वा। किसनै बताई सै? अर फेर रही बात खुशी सै, भाई, छोरा कमावै सै, छोरा नै छूट दे रखी है, काल नै गैल भी लेके जावेगा, उड़ै भी वा तो जींस पैंट पहरेगी, या कित कित तै उसनै टोकेगी, खुद अपणा आप पै संभाल करै। मन्नै न्यू कही, उसका एक घर नंबर लिया करै, क्यां तै गई थी उड़ै ताई कै? ए माँ, इतने पर लिकड़ गए ना उसने, मैं देखूंगा। तू ना देखै, भीतर नै बड़ के ना तो कुवाड़ा का डंडा मारेगा। मन्नै दे दे वो डंडा, मैं समारूं उसनै। ना, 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 मैं ही समार दूंगा। तन्नै इतनी बात बताण की जरूरत थी बस मेरे तै। मन्नै ना बेरा था कि इतने पर लिकड़ गए। आज तो उसने उसनै समझा लिए, ए माँ तो भतेरी ले ली, फिर ईब नहीं, मन्नै मेरी आंख्यां तै देख ली। ईब है कित माँ, मेरे तै बस नू बता दे वा। भीतर नै गड़ती होगी, छोरा का जाणी। जाऊं सूं मैं, देखूंगा उसनै। उसकी परां नै काट दे, पर लिकड़ गी उसकी घणी। बेशरम किते की, शर्म नहीं आई उसनै, माड़ी थोड़ी भी डर भय कोनी। क्या हो गया? बताऊं क्या, बताऊं क्या होग्या? किमे बात भी होगी? न्यू क्यों मारण लाग रहे सो? तन्नै सारी बातां का बेरा सै, के होया के ना। माँ गेला गाल में लड़ै तू, हैं? तन्नै शर्म नहीं आती? ना, ना स्याणा, इसी कोई बात कोनी हुई। अरे माँ गेल तो मेरी बहस भी ना हुई, मैं तो खुशी तै ही कह रही थी बस। मन्नै बताण की जरूरत ना सै, माँ नै मेरे तै सारी बता दी। अक तू माँ गेला क्यूकर उल्टी बोली सै? वाए माँ सै, जो बोला जा बेटा अपणी बहुड़िया की शॉपिंग करवा ल्या, वाए माँ रपिये दिया करती। तन्नै बेरा सै कितने खर्चे चाल रहे, कितने ना। इसी मेरी तनख्वाह है, पर तेरे समझ में कोना आवै। स्याणा, मेरी बात तो समझो, इसी कोई बात ना थी। वा खुशी सिर पर तै पल्ला तार रही थी, मैं तो बस उस तै कही थी, अर माँ तो मेरे और भी ज्यादा सिर पर चढ़ गई। किसे नै साची कही सै, पाछे के संस्कार लुगाई कद्दे नहीं भूला करती। जिसे संस्कार तेरी माँ बाप नै दे रखे सै ना, वे लक्षण तू आड़ै आके करण लाग रही सै। मैं तो न्यू सोचा करता, माँ सूधी है, सूधी है, सुधर जाएगी, अबर तेरे अक्कल कोना लागै। देखो, आपनै बेरा आज ताईं मन्नै कदे शिकायत का मौका ना दिया। अर मेरी इबकी बार भी कोई गलती ना सै, अर जै न्यू लागै ना मन्नै गलत करया है, तो मैं माफी मांग लूंगी माँ पै। शिकायत का मौका ना दिया, एक के शिकायत का मौका ऐसा दे दिया, अक सोया के बराबर, हैं? इस गलती नै क्यूकर मिटाऊं मैं? वा माँ तो मेरे सर होगी। कोई ना, मैं माँ के पाँव पकड़ लूंगी, बस मेरे पै गलती हो गई। पाँव पकड़न की कोई जरूरत नहीं सै, अपना झोला बिस्तरा बांध दे और घरां हो, कोई जरूरत ना सै आड़ै काम कुम की, ठीक सै? करन लाग रहे सो, आज तक तो मेरे तै न्यू ना बोले। मेरा छो तो इतना उठ रहा है कि तन्नै याड़े समार दूं, पर मैं न्यू ए सोचूं, मैं रहने दे, क्यों मुंह लागना इसके। अपना सान बोरा बिस्तरा बांध के और घरां हो ले, ना तो माँ काटेगी फिर तन्नै और दूनी। ना जी, इसी गलती तो, इतनी बड़ी सजा ना दो। और इसे सजा सुजा, अपना काम कर ले। तो सुन लो, मैं तो इतनी बड़ी बात भी ना कही थी, जो इतनी बड़ी बात होगी। ना, माँ के पाँव पकड़ने पड़ेंगे। माँ तो के बेरा कद आवेगी। एक बार जाकर बैठ गई, सारा काम मन्नै करना पड़े है। आए सारे का पाणी ए पाणी खिंडा दिया। ओए मरगी है। माँ। ए बहू, उठा ए मन्नै, लागी चोट। ए, ठा दे ना। ए माँ, इतनी तो ठा दी, और खड़ी हो ले, मेरे तै कोनी उठा, कितना वजन है तेरा में? चोट लागी मेरै, मार दी। ओहो, यो पाणी तन्नै खिंडाया, पोचा ना लागै था तेरे तै? तो माँ वाइपर मारूं थी, खड़ी हो ले। आगे नै होके ठा ले। आए। कोना उठती माँ तू। ए मरगी। तो माँ तू देख के ना चाल सके थी के? तन्नै पाणी कोनी दिख्या? मन्नै बेरा थी के अक मेरै हाड़ चोट भी लागेगी अर मैं पड़ूंगी? फिर माँ, जब नू बेरा थी मैं वाइपर मारण लाग रही हूँ, इतना तो दिखता होगा अक ले पाणी पड़्या, थोड़ी संभल के चाल लूं। इतना दिखे तो मन्नै न्यू ना दे जाती, मैं टाल मारती, आपणे किसे ते बैठी रहती उड़ै। तो माँ तेरे तै किसने कही थी बाहर जा, जाके बैठ जा? थोड़ी देर है ना घर में भी पां टिका लिया कर, ठीक है? बुढ़ापा में हो रही है। इब न्यू कर, थोड़ा सा दूध में हल्दी गेर के ना मन्नै प्या दे, इसकै गरम रोटी बांध दे। हाय मरगी। माँ, एक काम कर, तेरे बस की हो ना तो कर ले, मेरे बस की कोनी। एक तो वा जाके बैठ गई घर ने, सारा काम मैं फूकूं इस घर का। तो वा बैठगी, तू तो सै बेटी। मेरे तै कोनी होवे, कितना करूं मैं? झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़े, कितना काम हो जा है। आए, ये बात बोलण लाग रही, तन्नै अपनी माँ की बात तसल्ली कोनी अक मेरी माँ भी ठीक हो जावेगी या के? मन्नै के, मैं थारा सहारा ही दूंगी बेटी। माँ, जे सहारा देण की बात होवे ना, तो तू काम करवावे घर में बैठी, उड़ै जाके चुगली ना करे। आई बेटी, ए, मैं तो तन्नै इसी भली समझूं, अर तेरी सारी लुगाइयां में बेटी मैं के बड़ाई बहुत घणी करूं सूं। माँ, एकली बड़ाइयां तै पेट कोनी भरै। मेरी गैल काम करवावै नै तो जी राजी होवै। खाट पे बैठी बैठी रोटी खावै है, वे बर्तन नीचे सरका देगी, चाय पी, वे कप नीचे सरका देगी। क्यों, नौकर ल्याके छोड़ राखी हूँ के मैं उरै? इसमें नौकर की के बात सै बेटी? नौकर की बात होगी माँ? ए, थारा घर का काम करो सो थम। मेरा घर कोनी हो माँ, हाथ जोड़ू हूँ, कर लिया कर। के तो उसने बुला ले, नहीं अपना काम खुद कर लिया कर। मेरे बस की कोनी, मेरा आदमी आवेगा, मैं उसकी गैल चली जाऊंगी। हे भगवान, या एकदम तो बदल गी चिमटी। आए, तन्नै या मेरे तै सजा दे दी। तेरे तै तो भली बाए ठीक थी, नकटी मोटी भोली धोली, अर आज या ये जवाब देवै सै मेरे तै। मेरा गोड्डा तोड़ दिया, अर मेरे तै न्यू नहीं खाट पे लिटा दूं मैं। आए, मर गी है। छोरा नै कह के ना उस बहू नै बुलाऊंगी, वा तो गई। अर सारा हिस्सा का काम था यो। मन्नै ना बेरा था, मेरी गैल धोखा कर दिया इसनै। ये तो मारण की बात सै, न्यू ना तो रांड न्यू मर जावेगी। हाय भगवान, बुढ़ापा में या सजा, गलत सजा सै या। माँ, हाँ। रोटी खा लियो तो मेरी भी घाल दे। अरे बेटा, किसकी फड़फड़ी? अरे आड़ै पाणी खिंड रहा था बाबू, किते पोछा मारै थी अर मैं पड़ गी रे, मेरै चोट लाग गई बेटा। मेरी तो बड्डी बहू बोली थी, तू जाके नै लिया उसनै। ना माँ, पड़ी रहने दे उसनै। उसकै जब अक्कल लागेगी, वा उड़ै पड़ी रहेगी, फेर उल्टी बोलेगी काल नै। अरे तेरी माँ मर जाएगी उस बिना, मेरी उस बिना कुछ आमद कोनी हो बेटा। छोटली तो इसे इसे जवाब देवै सै, गैल ला के ना काम करवा ले, अर इसी ओछी बोलै सै बेटा। मन्नै तो उसके ऊपर इतना भरोसा करया, अर छोटली भाई तेरह ताली सै पक्की कती, अर बड्डी मेरे मन की बात नै है ना, वा एक मिनट में पकड़ लिया करती, अर उस बिना मेरी पार नहीं पड़ेगी। तू ली आ जाके नै। ए माँ, मैं ना ल्याता उसनै, कै दिन की कोना, कुछ नहीं काम कराए पाछै, न्यू खावेगी अर पधरावेगी, के फायदा ल्याए का? अरे बेटा, घर उजड़ जाया करै इन बातां में। Our new मतना सोचै, ढीली छोड़ दे बात नै, जाके नै लिया, अर मन्नै भी संभाल लेवेगी। अर ना तो है ना, तन्नै बेरा सै, मैं शुगर की मरीज सूं, कीड़े पड़ जाएंगे पां में, मन्नै संभाल लेवेगी। तन्नै मैं अपने आप संभाल लूंगा, तू इस चीज की काहली मत मानै, तेरा इलाज भी करवा दूंगा। अर देख के चाल्या कर थोड़ा बहुत। अरे गुंडा, तू भी मन्नै कहवै सै, जो मन्नै कही सै ना, तू जाके लिया अर भाड़ा ले जा। ए माँ, देख ले, एक बार और सोच ले, ल्याणी सै अक ना ल्याणी। ल्याणी सै। कदे खामखा आगे फेर वे बात होवे। देखी जावेगी, जा तू लिया बेटा। पक्का लियाऊं ना? हाँ, पक्का। ठीक है माँ, मैं लेण जाऊँ तो उसनै। लिखवा के नै जाइए। हाय।